तो संगवारी हो, ये हरे आप मन के उदाहरण क्रमांक 3, ठीक है। ये का बोलत हे कि परिमेय संख्याओं, ठीक है, ते चार ठो परिमेय संख्या दे हवय, ठीक है। ये मन ला बोलत हे अवरोही क्रम, ठीक है। अवरोही क्रम मतलब होथे घटते क्रम, ठीक है। और इही ला आरोही क्रम लिख देतिस तो बढ़ते क्रम हो जातिस, ठीक। तो प्रश्न केवल अतके हवय कि हमला कोई परिमेय संख्या दे हवय और बोले हे कि एला घटते क्रम में लिखना है, ठीक। तो ये चार ठो परिमेय संख्या है, तो बेहतर है एक बार प्रश्न ला हम खुद लिख लन, ठीक है। ये परिमेय संख्या जो जो दे हवय, ओला मैं का करत हूँ, एक बार लिखत हूँ, ठीक। आप मन लिख सकत हो, दिया गया है परिमेय संख्याएं कहिके, जमा के लिखू तो वो अच्छा बात है। मैं तो केवल आप मन ला समझाना चाहत हूँ, ठीक। समझाना मोर उद्देश्य हरे, आप मन ला जैसे लिखना है आप मन लिखव, ठीक है। आप मन के गुरुजी भी बताही कि लइका हो ऐसे लिखव कहिके। तो हमन ला का करना है, एला घटते क्रम में लिखना है। तो कैसे लिखाही? एक काम करथन, एकर हमन ला का करे ल पड़ही, सब हर ला बराबर करे ल पड़ही। सब हर ला बराबर करबो तो का करबो, एकर लघुत्तम समापवर्तक निकाले ल पड़ही। तो लघुत्तम समापवर्तक निकाले बर ये जो ऋण ऋण हवय, ये दू ठो के हर म का हवय, ऋण हवय, तो ये मन ला पहिली धन बनाओ, ठीक है। तो का करथन हमन एला धन बनाए बर, संगवारी हो, मोर मेर जगह कम है ना, मैं हा मिटाहूँ, मोला मिटाए के जरूरत पड़ही। तो ए मेर आप मन लिख ला, चूंकि, ठीक है, 13 बटे जो ऋण 24 हवय, ठीक है, एला हमन चाहत हन कि ये जो ऋण ह हट जाए, तो का करबो, ऊपर म ऋण के 1 के गुणा करबो और नीचे म भी ऋण 1 के गुणा करबो, ठीक। थोड़ा से अच्छा से लिख देता हूँ, ऐसे। ये 13 बटे ऋण 24 हवय, बराबर का करेन, एकर ऊपर म ऋण 1 के गुणा करेन और ऋण 24 हवय, एकर नीचे म भी ऋण 1 के गुणा करेन। काबर करत हन पता है ना, कारण आप मन ला पता होना चाहिए, ठीक है, तभे तो समझ आही। हमन चाहत हन कि ये जो ऋण 24 है, ओह धन 24 बनय। काबर? एकर हर ला बराबर करबो और सबके हर ला एक साथ बराबर करे बर लघुत्तम समापवर्तक विधि के जरूरत पड़ही। तो एला धन बनाना जरूरी है, ठीक। तो धन और ऋण के गुणा ऋण, 13 एकम 13, और ऋण और ऋण के गुणा धन, और 24 एकम 24, ठीक। तो देखव, यह का बन गे नहीं, यहाँ धन बन गे। तो सेम तरीका एमा भी, एकर भी जो ऋण हवय ओला धन बनाओ। तो अउ एक पुनः लिख देथन हमन ह ए मेर, अउ का दे हमन ला, ऋण 5 बटे ऋण 12 दे हे, ठीक है, ऋण 5 बटे ऋण 12, ये ऋण 12 ला धन 12 बनाना है। तो हमन ला का करे ल पड़ही, ऊपर म भी ऋण 1 के गुणा और नीचे म भी ऋण 1 के गुणा, ठीक। तो ऋण और ऋण के गुणा धन, 5 एकम 5, ठीक, और ऋण और ऋण के गुणा धन और 12 एकम 12, ठीक। तो देखो, ये जो परिमेय संख्या रहिस हे, ओला हमन का करेन, एला धनात्मक रूप म बदल लेन। अब ये धन मन ला लिखे के जरूरत तो नहीं है, ठीक। तो ए मेर लिख ला आप मन हा, अब प्राप्त परिमेय संख्याएं, ठीक है। अब कौन कौन से परिमेय संख्या हमन ला प्राप्त होइस, एमे लिखत हूँ मैं हा परिमेय। तो 3 बटे 4 दे रहिस हे, ऋण 7 बटे 8 दे रहिस हे, और ये 13 बटे ऋण 24 ला का बना डरेन, ऋण 13 बटे 24, ठीक। अब का करेन, ये जो ऋण 12 रहिस हे, ओला का बना डरेन, 5 बटे 12, ठीक। तो संगवारी हो, अभी तक हमन का करेन, हमन ला परिमेय संख्या दे रहिस हे, एला घटते क्रम म जमाना है। तो हमन सोचेन कि एला लघुत्तम समापवर्तक विधि से हल करबो, ठीक। तो ओकर हर ला पहिली बराबर करे ल पड़ही, तभे तो पता चलही कौन छोटे है कौन बड़े। और जब पता चल जही कौन छोटे है कौन बड़े, तब ओला हम घटते क्रम म जमा सकत हन। तो जब हर ला बराबर करना चाहेन तो का करेन हमन हा, ये ऋण जो रहिस हे, नीचे के जो हर म ऋण रहिस हे, ओला हटाएन। हटाए बर ऋण 1 के गुणा करेन, ओकर बाद ये मन देखव, ये नीचे के पूरा हर ह का हो गए हे, धनात्मक हो गए, ठीक। अब हमन ला का करे पड़ही, ये जो हर हवय इकर सबके लघुत्तम समापवर्त्य निकाले पड़ही, ठीक है। तो चलो एकर निकालथन हमन हा, का का है हर मा, 4, 8, 24, 12, 4, 8, 24, 12, ठीक है। ठीक, हाँ, अब का यह 2 से भाग जावत है मन म, सब म? तो जाही देखो, सबले छोटे अंक से भाग देते हुए आथन, 2 दूनी 4, 2 चौक 8, 2 12 24 अउ 2 छक्के 12, अभी भी जात हे। हाँ, तो 2 एकम 2, 2 दूनी 4, 2 छक्के 12, 2 तिया 6, अभी भी 2 से जाही ये ह, तो ये 1 ला लिख, 2 एकम 2, 2 तिया 6 और ये 3 हा नहीं जावे, ठीक है। अब का जिससे भाग जाही है 3 से, ठीक है। तो 3, 1, 1 ला लिख दो, 3 एकम 3, 3 एकम 3, ठीक। तो जो एकर हमन ला ल.स. मिलीच, लघुत्तम समापवर्तक, वो का मिलीच, 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 3, एकर गुणा एकर गुणा कर लो, तो 2 दूनी 4 और 2 तिया 6, 6 चौक 24, लघुत्तम समापवर्तक का मिलिस, 24, ठीक। हाँ, तो संगवारी हो, जगह ह कम हवय, ठीक है, मैं का करंव, मोर बोर्डे छोटे हवय, तो आप मन का करव, एला मस्त से एक बार लिख लव अतका ला, ठीक है, या फिर समझ गे हो तो अच्छा बात है, या फिर एला लिख लव, और जोन तरीका से आप मन ला लिखना हवय आप मन के पुस्तक म, कॉपी म, परीक्षा म, वोला आप मन लिख लव। मैं तो बस आप मन ला तरीका बतावत हूँ, ठीक। तो एला आप मन लिख लव, मैं मिटावत हूँ। तो हमन जब लघुत्तम समापवर्तक निकालेन एकर हर मन के, तो का मिली, 24, ठीक। अब का करव, एकर हर ला बराबर करना है, तो एकर हर मन ला कुछ ऐसे म करव, कुछ भी करव, गुणा भाग जोड़ घटाव कुछ भी करव आप मन हा, लेकिन सबके हर ला 24 बनाना है, ठीक है। ये हरे उद्देश्य और ये हरे लघुत्तम समापवर्तक निकाले के मतलब। तो जैसे ये 3/4 हवय, ठीक है, ये मेर लिख देथन हमन हा 3/4, ठीक है। अब एकर हर म इसे का किए जाए, ये मैं लिख देथन अउ एक बार 3/4, ठीक। तो एकर हर म ऐसे का किए जाए कि ये हर ह 24 बने, तो एमा 6 के गुणा कर दो, ठीक है। तो आ जही 6 चौक 24, जब 6 के गुणा नीचे होए तो 6 के गुणा ऊपर कर दो, तो 6 तिया 18 और 6 चौक 24, ठीक। अब आओ नीचे, ये तरीका है ऋण 7/8, ठीक, ऋण 7/8, ठीक। तो अब का करव, अब फिर सोचव कि ये 8 म ऐसे का करन एकर हर म कि ये ह 24 बने। तो एकर नीचे भी 3 के गुणा करव और ऊपर भी 3 के गुणा करव, काबर 8 तिया 24 होथे, ठीक। अब एकर गुणा करव तो धन और ऋण के गुणा ऋण, ठीक है। और 8 तिया, है ना, ऋण, और 7 तिया 21, 8 तिया 24, ठीक है। फिर अब आथन थोड़ा से नीचे, ये का है, ऋण 13/24, ऋण 13/24, ठीक। लिख देता हूँ ऋण 13/24। अब का किया जाए कि एकर हर हा 24 रहे, तो पहली ले 24 हवय, ठीक है। तो आपके मन, आप मन चाहो तो गुणा 1 एमा लिख सकत हो, नहीं होही मन तो उसने लिख दहा। तो ऋण 13 एकम ऋण 13 और 24 एकम 24, ठीक। हाँ, अब अउ आथन अगला मा, तो का दे हे, 5/12, ठीक, लिख दो 5/12। हाँ, अब ये 12 मा आप मन का करव कि वो ह 24 बन जाए, ठीक है। तो 12 मा हमन का करबो, 2 के गुणा कर देथन, तो 12 दूनी 24 हो जी, 2 में भी 2 के गुणा करबो, जब नीचे गुणा करें तो ऊपर में भी करे ल पड़ही। तो 5 दूनी 10, ठीक। अब 12 दूनी 24, ठीक, 24, है ना। तो अब हमन ला प्राप्त जो परिमेय संख्या हवय, वो ह अलग होगे, ठीक है। तो एला मिटा देथव मैं फेर, है ना। अब ए मेर लिखा, अब प्राप्त परिमेय संख्याएं, ठीक, का का मिले हे? 18 बटे 24, ऋण 21 बटे 24, ऋण 13 बटे 24, 10 बटे 24, ठीक। तो एकर हर ह होगे बराबर, ठीक है, होगे। अब का करबो? हाँ, अब पहली तो जगह नहीं है, मैं ओला मिटात हूँ। तो अब का करना है हमन ला, हर ह तो बराबर होगे, अब अंश के तुलना करना है, ठीक है। तो बेहतर रही कि अंश ला एक बार लिख दन, ठीक है। ये मेर का का है, 18 हवय, अउ ऋण 21 हवय, अउ का है, ऋण 13 हवय, अउ का हवय, 10 हवय, ठीक। हाँ, अब ये हमर मेर अंश हवय, हमर मेर अतका कन, ठीक। तो अब घटते क्रम में जमाना है, घटते क्रम मतलब सबले बड़े संख्या ह पहली रही, ठीक है। घटथे कैसे? घटथे कैसे? पहली सबले ज्यादा रही, उही मन कम होवत जाही, और जेन कम होवय तेन कैसे घटही? तो घटते क्रम मतलब उही होथे, सबले ज्यादा, फेर कम, फेर कम, फेर कम, फेर कम, ठीक। तो सबले ज्यादा का कोन हवय एमा? 18 हा। तो चलो, सबले ज्यादा हवय एमा 18, ठीक। ओकर बाद कोन हवय? ये 10, ठीक। ओकर बाद का आही? ये ऋण 13 हा। ओकर बाद का आही? ये ऋण 21 हा, ठीक। तो घटते क्रम मतलब ये ऐसे, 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 ठीक है। 18 बड़े है 10 ले, 10 बड़े है ऋण 13 ले, और ऋण 13 बड़े है ऋण 21 ले, ठीक। अब एकर हर म जो जो संख्या रहिस हे ओला लिख दव। सबके हर म का हवय? 24, 24 है, तो लिख दव एला, ठीक। हाँ, अब ये 18 बटे 24 कहाँ ले आ रहिस हे? तो आप मन जानत हो कि वो ह 3 बटे 4 ले आ रहिस हे, ठीक। अउ 10 बटे 24 कहाँ ले आइस हे? 10 बटे 24, नहीं, 18 बटे 24 ह, 10 बटे 24 आए हे मेर चौथा ले, मतलब एमा ले आए हे, ऋण 5 बटे ऋण 12 ले, है ना। ओकर बाद का हे? ऋण 13 बटे 24, तो ऋण 13 बटे 24 ए हरे। ऋण 13 बटे 24 कति ले आइस हे? वो पहली रहिस ऋण 13 बटे 24, है ना। तो एमे लिख देथन हमन हा ऋण 13 बटे 24, नहीं, वो 13 बटे 24 रहिस हे, ते में लिखव 13 बटे 24, ठीक है। ये ऋण नहीं रहिस संगवारी हो। हाँ, तो वो 13 बटे ऋण 24 हरे। कैसे? काबर एला हमन हटाए बर पहली ऊपर नीचे ऋण एक, ऋण एक के गुणा करे रहेन, तो ये ऋण 13 बन गे रहिस हे और नीचे के धन बने रहिस हे, ठीक। तो यही हरे ऋण 13 बटे 24, मतलब 13 बटे ऋण 24, ठीक। अउ ओकर बाद का हवय अंतिम म? ऋण 21 बटे 24 कहाँ बनिस? ऋण 7 बटे 8 कति हे? ए दे, तो एमे लिख ऋण 7 बटे 8, ठीक। तो संगवारी हो, ये जो क्रम हवय, ठीक है, ये जो क्रम म बन के आइस, ठीक, तो ये जो परिमेय संख्या दे रहिस हे, ओला हमन घटते क्रम म ये प्रकार से लिखेन, ठीक। तो पहले 3 बटे 4 आइस, ओकर बाद ऋण 5 बटे ऋण 12 आइस, ओकर बाद 13 बटे 24 आइस, ओकर बाद ऋण 7 बटे 8 आइस, ठीक। तो कोई ज़्यादा संगवारी हो, यह कठिन नहीं है, ठीक है, समझे के प्रयास करहू तो सबे समझ में आही। यदि परेशानी हवय तो वीडियो ला रोका ओ मेरा, अउ हो सके तो मोर से आगे भी बढ़े के कोशिश करव कि अब एकर बाद हमन का करने वाला हन। का हे, दिमाग ह सोचे के चीज हे, एला सोचना बहुत जरूरी हे, एकर से काम करवाना हमन ला सीखे ला परही। तो ठीक है संगवारी हो, यदि जो समझाएंव अगर समझ में आइस होही तो चैनल ला सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाहू, अउ घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं ये चैनल म आप मन बर वीडियो अपलोड करहूँ तो ओकर नोटिफिकेशन सबले पहिली आप मन ला मिलही अउ आप मन वो वीडियो ला सबले पहिली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहू मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय। तो अउ ना ही ओमन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो जरूर एक बार प्रयास करहू कि आपके माध्यम से, मोर ये वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।